प्यारे भक्तों, इस संसार में प्रत्येक व्यक्ति अपने सुख के प्रयास के लिए कुछ ना कुछ करता रहता है, किंतु फिर भी अधिकतर लोगों के जीवन में केवल दुख है। यदि आप ऐसे लोगों में से हैं जिनके जीवन में बहुत अन्याय हुआ है, तो आज हम आपको जो मंत्र सुनाने वाले हैं वह मंत्र आपके जीवन में नई खुशियों को लेकर आएगा। यह मंत्र स्वयं न्याय के देवता शनिदेव द्वारा दिया गया है, जो अपने भक्तों के जीवन के कल्याण के लिए बनाया गया है। इस मंत्र के जाप से आपके जीवन में फैली धन की कमी, परिवार में फैली अशांति, कर्जों से मुक्ति, भविष्य में अच्छे जीवन साथी की तलाश, रिश्तों में सुधार, अकारण ही दुखों का परिवार में आना, बीमारी से मुक्ति, यह सभी चीज़ें आपको इस मंत्र के द्वारा प्राप्त हो जाएंगी। इस मंत्र का जाप आपको केवल 108 बार करना है। 108 बार शनिदेव के इस मंत्र का जाप आपके जीवन को सदा के लिए बदल देगा। 7.5 जैसी चीज़ें आपके जीवन से सदा के लिए दूर हो जाएंगी एवं शनिदेव आपके साथ सदैव न्याय बनाए रखेंगे। और यदि किसी कारण से आप शनिदेव के इस मंत्र का जाप करने में असमर्थ हैं, तो इस मंत्र को 108 बार अवश्य अपने मोबाइल पर सुने। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षो सा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे
अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे
अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे
अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे
अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे
अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुखानि मुक्तिं मे
अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे। सर्वान् दुःखानि मुक्तिं मे अन्यायानि न विधेमि च घरे सुखं स्थिरं रक्षोसा तव कृपया सदा रहे।